सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, अब की 2017 में सावन के महीना आवे वाला बा और पवन सिंह के एल्बम के इंतजार हर कोई के हो रहा बा। जी हाँ, लोग के बता दी कि पिछला बार एगो गाना पवन सिंह के बहुत जबरदस्त हिट भई रहे, जौना गाना के नाम रहे पवन सिंह के गाना बजा के। जी हाँ, जौन की अक्षरा सिंह पहला बार एल्बम में गौले रही उनका और सुपर डुपर हिट गई गाना। लेकिन ओकरा बाद अब की के 2017 के जबरदस्त एंट्री देवे खातिर पवन सिंह और अक्षरा सिंह जबरदस्त तरीका से जुट गई बा लोग। और अब की नया का करता लोग हर कोई जाने खातिर बेकरार बा। हमनियों के बहुत बेताब बनी सन कि कब उनकर 2017 के फर्स्ट लुक आवे एल्बम के, कब उनकर गाना रिलीज होके, कब उनकर वीडियो देखी सन। हर कोई लालायत बटे पवन सिंह के गाना के एक नज़र पावे खातिर, एक कान से सुने खातिर। जी हाँ, लोग के बता दी कि भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह कम से कम लगातार 10 से 11 बरस से लगातार सावन कैसेट एल्बम, देवी गीत एल्बम, हर प्रकार के एल्बम करेलन, जौन की भक्ति गाना उनका मुंह से हर कोई के कर्ण प्रिय लागेला और सुपर डुपर हिट भी होला। जी हाँ, लोग के बता दी कि भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह अब की अक्षरा सिंह के लेके बहुत जबरदस्त नया धमाका करे जा रहा बड़न। जौन की पिछला बार धमाका लोग देखले रहनी लोग कि कितना सुपर डुपर हिट गई रहे, ऐसे अब की तैयारी बहुत जबरदस्त तरीका से हो रहा बा। बहुत जल्द उनकर एल्बम के फर्स्ट लुक रुआ लोग के बीच देखे के मिली, जौन की रुआ लोग देखें तो रुआ लोग समझ जाए। जी हाँ, रुआ लोग के इंतजार बटे तो हमनियों के इंतजार बा कब उनकर फर्स्ट लुक आओ और रुआ लोग के हमने के अपना चैनल यानी छपरा जिला भोजपुरी के माध्यम से दिखाई सन। जी हाँ, भोजपुरी की ताजा तरीन खबर रुआ लोग के बीच ऐसा ही लियावत रहम सन। बस अगर अभी तक रुआ लोग सब्सक्राइब नहीं किए तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे